जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर एक नया ब्लॉग वीडियो म। आप सब झन कइसे हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ आज पानी गिरे हे, आज भी रोज गिरथे, सुबह धूप करथे अउ शाम के पानी गिरथे। त मौसम बदले हे त कुछ बनाथन। का बनाबो? भजिया बनाय ल कहात रही संगवारी हो, त चलो देखथन नीचे का बनात हव। अउ ना बना के बाद आहूँ जल्दी, छत म आके खाबो। त आगे बने रहू ब्लॉग म। अभी मैं ह ना बनात हव ब्रेड भजिया। एदे आलू ल ना उबाल के अभी ये कट रहे हव, एदे मसल रहे हव। अब एखर बनाबो अभी चटनी। आगे दिखाहूँ, कैमरामैन ला कैमरा पकड़ात हव। संगवारी, तेल गरम हो गे अउ एमे ना मैं सरसों अउ जीरा डालत हव। नमक, हल्दी, मसाला, मिर्ची। नान चटनी। हल्दी। अभी बेसन खुला तको नहीं है डब्बा। डब्बा नहीं खोल सकत, ढक्कन ना, सारा बेसन। ये यार, आलू के मसाला। बेसन। त काकर बर बनावत हस? तोर बर, तोर बर, तोर डिमांड। पानी गिरा, दूती वाला दिखावा दे। नमक, हल्दी, मिर्ची डाल दे। तेल। अगर मिक्स कर दूँ अच्छा से। कितना सारा पूरी? कैसे नहीं पूरी? बेसन। बहुत सारा बनही। एकदम मोटा कर देता कहूँ। तो पातला करहूँ ये लहू अभी पानी डाल के। अब आगे संगवारी, बना पानी। कड़ाही में तेल डालत हे। अभी तक मसाला में ब्रेड रेडी भी नहीं हुआ। ये दे, कतेक टाइम लगही, तो बना के दिखावत हूँ। मसाला भी कंजूसी। डालत तो हूँ, कैसे करथे? मसाला भी कंजूसी कहाथे, मैं नहीं करौं कंजूसी। होटल के रहिथे तेनो नहीं, घर में बनात हन तेन में कंजूसी करत हे। मैं नहीं करत हूँ, ठीक से डालत तो हूँ। अब किहे तो डालिस हे दे। चुप, मैं डालती हूँ खुद से जाने। मोटा बना संगवारी हो घर में। होटल वोटल में सिर्फ सिंगल बना। इसने एकदम फूले फूले। बने के बाद में बहुत मोटा हो गया ये। अब फूलिस नहीं, मस्त फूल गई। सोडा डाले तेकर सेती ये फूलिस। हल्का से डाली हूँ ना, ज़्यादा नहीं डाली हूँ। संगवारी हो, थोड़ा सा मसाला बचे हे, एमा तेल ना एकदम बड़े बड़े करके संगवारी हो, खाए में मजा आही कहिके। एमा बनही आलू गुंडा। आलू गुंडा। फाइनली ये बनने वाला है संगवारी हो, बस एक ठो बस बचे है, ये डी वाला बस है। ओखर बाद ना आलू गुंडा बनाबो। अब बने के बाद दिखाथंव संगवारी हो, पूरा बन जाही ना, ओकर बाद दिखाहूँ। अब ये पूरा फाइनल बन गे संगवारी हो, चार ठो आलू गुंडा बनाए हव अउ अतना सारा ब्रेड भजिया बने हे। छत में धर के दे बना के नान के, अउ ना खाबो। एती ये बैठे हे, ये ले। खाते। अब देखा संगवारी कैसे खाही तेला। मैं कम खाहूँ और ना ये ज्यादा खाही। तो सबसे पहले हमन बोरथन, ठीक है, ओकर बाद में बोरथन चटनी में। नहीं, नहीं, ओकर बाद खाही। मैं खा लेता हूँ, एकदम चिप्पू लगता है। हाँ, नहीं खा सका, सब्जी ज्यादा तीखा ना तो खाता है। वही मैं खा दूँ। कैसे लगा, चल बताओ। मजा आथे। चटनी भी मस्त बने, अब तीखा है एकदम। मैं चेरपुरा चेरपुरा खा। अच्छा लगा थी। मोला ये चटनी ना मजा आ जाथे। इतना स्वाद है, इतना। इतना सारा है। और इतना खा डरे हूँ कि नहीं, नहीं जाना, लेकिन मैं ट्राई करत हूँ खाए के। का लगथे तुमन कमेंट में जरूर बताओ। ए ना पूरा खा डरही। घूमे चल दिस हवय, या मैं छत में अकेला अभी। अउ ना दे मेर के लइका मन ना थप्पा खेलत, तेला दिखाथंव कोन कोन अइसने खेलत रहिस ओला। अउ ए संगवारी हो, इमन ना तीनों भाई बहिनी खेलत हवय। देबे कैसे लुकाही ए हा। थप्पा खेलत हे, दे ओकर दाम हवय। अब एक झन ओती भागत हवय, ओ पार जाही। अउ ए दे दो ह एकदम घुसर गे हवय। ओखर बाद एक खोजही अब। दाम हवय, खोजत हवय। देख डरिच। पहला हो गई, बर तोर दाम होही। ओला भी देख डरिच, अब एकर दाम हो गए। ए तीनों के देख सकथव संगवारी हो, कैसे कर दे। खेलत रहिथे ना। हाँ, संगवारी हो, हमन खेलत हवन। हमन खेलत हन, थप्पा खेलत हन, संगवारी हो। तो संगवारी हो, लाइट ना बंद हो गए, एकदम हवा उवा करत रहिस, एखर वजह से आज। संगवारी हो, मोर चैनल ला ना लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दहू। अउ ना देखथव ओखर हिसाब से लाइक नहीं आए, लाइक देख के चले जाथव, लाइक करे ल मत भुलाए करव। अउ कमेंट करके जरूर बताए करव कि कैसे लगथे ओला, अउ कैसे टाइप से वीडियो देखहू, उहू ल बताए करव, ओखर हिसाब से मैं ह वीडियो डालहूँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो अइसने छोटे मोटे रहिस हे, अउ कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ अभी तो शाम हो गई है, अब टाइम में खा के यहीं तक संगवारी हो, मिलथन एक अच्छा वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय। अउ कमेंट करके जरूर बताहू कि कैसे लगिस हो मोर ब्लॉग वीडियो ह ओला। त बाय बाय।